ಹಾಯ್ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಟೈಮ್ ಟು ಟ್ರಾವೆಲ್ ರಂಜಿತಾ ವ್ಲಾಗ್ಸ್. ಎಲ್ಲರೂ ಹೇಗಿದ್ದೀರಾ? ಸೊ ಲಾಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಬೋಟ್ಗೋಸ್ಕರ ವೇಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಸೊ ನಾವು ಬೋಟ್ ಸಿಕ್ಕಾಯಿತು. ಬೋಟಲ್ಲಿ ಟೋಟಲ್ 40 ಸೀಟ್ಸ್ ಇದೆ. ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಲ್ಲ ಬೋಟ್ ಕೆಪಾಸಿಟಿ. ನಮ್ಮದು ಅಪ್ಪರ್ 20 ಸೀಟ್ಸ್ ಬುಕ್ ಆಗಿತ್ತು ಮತ್ತು ಕೆಳಗಡೆ 20 ಸೀಟ್ಸ್. ಸೊ ಟೋಟಲ್ 40 ಸೀಟ್ಸ್ ಇದೆ ಈ ಬೋಟಲ್ಲಿ. ನಮ್ಮದು ಪ್ಲ್ಯಾನ್ಡ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮಗೆ kstdc ಗೈಡ್ ಆಲ್ರೆಡಿ ಟಿಕೆಟ್ ಬುಕ್ ಮಾಡಿ ತೊಗೊಂಡಿದ್ದು ಫಾರ್ ದ ಅಪ್ಪರ್ ಡೆಕ್. ಸೊ ಅಪ್ಪರ್ ಡೆಕ್ಕಿಂದ ವ್ಯೂ ಹೇಗಿದೆ ನೋಡ್ತಾ ಇರ್ತೀರಾ ಇವಾಗ. ಈ ವಿಡಿಯೋ ಅಲ್ಲಿ ಏನು ನೋಡ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಬೋಟ್ ಜರ್ನಿ ಅರೌಂಡ್ 1.5 hour ಇರುತ್ತೆ. ಸೊ ಈ ಬೋಟಲ್ಲಿ ಐಲ್ಯಾಂಡ್ಸ್ ಮಧ್ಯೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅದು ಸುತ್ತಮುತ್ತ ಯಾವುದಾದ್ರು ಪ್ರಾಣಿಗಳು ಕಾಣಿಸುತ್ತಾ ಅಥವಾ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಸ್ಪೇಸಸ್ ನೋಡ್ಬೋದಾ ಅಂತೆಲ್ಲ ನಾವು ನೋಡಬೇಕು. ಸೊ ನಾವು ಹೋದಾಗ ನಮಗೆ ಕೆಲವೊಂದು ಅನಿಮಲ್ಸ್ ಅಷ್ಟೇ ಸಿಕ್ತು. ನೋಡೋಣ, ಮುಂದೆ ನಿಮಗೂ ತೋರಿಸ್ತೀನಿ. ಪ್ಲೀಸ್ ಡೂ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್, ಲೈಕ್ ಆ್ಯಂಡ್ ಶೇರ್. ತೇಕಡಿಯಲ್ಲಿ ಏನು ಫೇಮಸ್ಸು ಅಂದರೆ ಬೋಟ್ ಹೌಸ್. ಸೊ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವೈಡ್ ವೆರೈಟೀಸ್ ಆಫ್ ಬರ್ಡ್ಸ್, ಅನಿಮಲ್ಸ್ ಎಲ್ಲ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಆ್ಯಂಡ್ ಅಗೇನ್ ಡಿಪೆಂಡ್ಸ್ ಆನ್ ಲಕ್. ಯಾಕಂದರೆ ರೈನಿ ಸೀಸನಲ್ಲಿ ಪ್ರಾಣಿಗಳಿಗೆ ಒಳಗಡೆನೇ ನೀರು ಸಿಗುತ್ತೆ. ಪ್ರಾಣಿಗಳು ಕಾಡಿಂದ ಆಚೆ ಬಂದು ನೀರು ಕುಡಿಯೋದು ತುಂಬ ಕಡಿಮೆ ರೈನಿ ಸೀಸನಲ್ಲಿ ಅಲ್ವಾ. ಸೊ ನಾವು ಹೋದಾಗ ಇಟ್ ವಾಸ್ ಗುಡ್ ಕ್ಲೈಮೇಟ್. ನೋಡೋಣ ಈ ಮುಂದೆ ಏನೇನು ಅನಿಮಲ್ಸ್ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಬಟ್ ನಮಗೆ ಅನಿಮಲ್ಸ್ಗಿಂತ ಬರ್ಡ್ಸ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣಿಸ್ತು. ವಿ ಹ್ಯಾಡ್ ಅ ಪ್ಲೆಸೆಂಟ್ ಬೋಟಿಂಗ್. ರಿಯಲಿ ಯಾವುದಾದ್ರು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದರೆ ಕೇರಳ ಕಡೆ ಇಟ್ ಈಸ್ ಅ ಮಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಟು ವಿಸಿಟ್. ಏನೇ ಟೆನ್ಷನ್ ಇದ್ದರೂ ಇದು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೆ ಮನ್ಸಿಗೆ ಎಷ್ಟು ಆರಾಮ್ ಅನಿಸುತ್ತೆ ಗೊತ್ತಾ. ಸೊ ವಿಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆನ್. ಫಾರೆಸ್ಟ್ ಹೀಗೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇತ್ತು, ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು. ಈ ವ್ಯೂ ನೋಡಿ ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣಿಸುತ್ತೆ ಅಲ್ವಾ. ಕೆಳಗಡೆ ನೀರು ಹರಿತಿದೆ, ಮರಗಳು ಮತ್ತು ಮೇಲೆ ಆಕಾಶ ಒಳ್ಳೆ ಬೊಕ್ಕೆ ಇಟ್ಟಂಗೆ ಕಾಣಿಸ್ತಿತ್ತು ನಮ್ಮ ಕಣ್ಣಿಗೆ ಮಾತ್ರ.
ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ, ಅಲ್ಲಿ ಡೀದ್ ಕಾಣಿಸ್ತು ನಮಗೆ. ನೋಡೋಕೆ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು, ಮತ್ತು ಹತ್ತಿರ ಹೋದ ತಕ್ಷಣ ಸೌಂಡ್ಸ್ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೇಳಿಸ್ತಾ ಇತ್ತು. ಹೇಗೆ ಅನಿಸ್ತು ವ್ಯೂ? ಆ್ಯಂಡ್ ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ಮದೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಫೋಟೋ ಶೂಟ್ಸ್ ಇರಬೇಕಲ್ವಾ, ಸೊ ಇಲ್ಲಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಫೋಟೋಸ್ ಆ್ಯಡ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ನಮ್ಮದು. ಆ್ಯಂಡ್ ದೇರ್ ಮಂಗೂಸ್. ಎಸ್, ಅಟ್ ಲಾಸ್ಟ್ ನಮ್ಮ ಬೋಟಿಂಗ್ ಸೆಕ್ಷನ್ ಮುಗೀತು. ಸೊ ಇಲ್ಲೇನಾಯಿತು ಅಂತ ಅಂದರೆ, ನಾನು ಬೋಟಿಂದ ಇಳಿದು ಜಸ್ಟ್ 2 ಸ್ಟೆಪ್ಸ್ ಆಚೆ ಬಂದೆ. ಬೋಟ್ ಕೆಳಗಡೆ ಏನೋ ನನಗೆ ಒಂದು ದಾದ ಥರ ಕಾಣಿಸ್ತು, ಬಟ್ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ದ್ಯಾಟ್ ವಾಸ್ ಅ ಸ್ನೇಕ್. ಐ ವಾಸ್ ಸೋ ಟೆನ್ಸ್ಡ್. ನಂಗೆ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನಾನು ಸ್ನೇಕ್ ನೋಡಿದ್ದು. ಐ ಆಮ್ ಲಿಟರಲಿ ಫಸ್ಟ್ ಟು ಆಲ್ ದಿಸ್ ಥಿಂಗ್ಸ್. ಬಟ್ ನಂಗೆ ನೋಡಿದ ತಕ್ಷಣ ಅದು ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸೇ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಆಗಿತ್ತು, ಬಟ್ ಕ್ಯಾಪ್ಚರ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಫ್ರ್ಯಾಕ್ಷನ್ಸ್ ಆಫ್ ಸೆಕೆಂಡ್ ಮಿಸ್ ಆಯಿತು. ಆ್ಯಂಡ್ ಅಲಾಂಚ್ ಟೈಮ್ ವರ್ಸ್ಟೆಸ್ಟ್ ಹೋಟೆಲ್ ಹೋಗಿದ್ದು. ಐ ಶುಡ್ ಟೆಲ್ ಯು, ಡೋಂಟ್ ಪ್ರಿಫರ್ ದಿಸ್ ಹೋಟೆಲ್. ನಾವು ಚಿಲ್ಲಿ ಪನ್ನೀರ್ ಕೇಳಿದ್ರೆ ಅವ್ರು ಟೊಮ್ಯಾಟೊ ಪನ್ನೀರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದು. ಓ ಮೈ ಗಾಡ್, ವರ್ಸ್ಟೆಸ್ಟ್ ಲಂಚ್ ಎವರ್ ಹ್ಯಾಡ್. ಲಂಚ್ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದು ನಾವು ಸ್ಪೈಸಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್. ಇಲ್ಲಿ ಏನು ಅಂತಂದರೆ, ನಾವು ಡೈಲಿ ಡೇ ಟು ಡೇ ಏನು ಸ್ಪೈಸಸ್ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಆ ಸ್ಪೈಸಸ್ ಎಲ್ಲ ಗಿಡಗಳು ಅಲ್ಲಿದೆ. ಆ್ಯಂಡ್ ಅವ್ರು ನಮಗೆ ಎಕ್ಸ್ಪ್ಲೇನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಏನಕ್ಕೆ ಯೂಸ್ ಆಗುತ್ತೆ, ಏನಕ್ಕೆ, ಹೇಗೆ ಗ್ರೋ ಮಾಡ್ತಾರೆ, ಯಾವ ಕ್ಲೈಮೇಟ್ ಅಲ್ಲಿ ಗ್ರೋ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಡೀಟೇಲ್ಸ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಆ್ಯಂಡ್ ಆಲ್ಸೋ ಅವ್ರ ಹತ್ರ ಸರ್ಟನ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಇದೆ. Products for body pain, weight loss, hair growth, and all the 101 diseases. ಎಲ್ಲದಕ್ಕೂ different ಮೆಡಿಸಿನ್ಸ್. ಬಟ್ ತುಂಬ ನಾಲೆಜಬಲ್ ಸೆಷನ್ ಆಗಿತ್ತು. ಸೊ ಕೆಲವೊಂದು ಡೀಟೇಲ್ಸ್ ನಿಮಗೂ ಕೂಡ ಆ್ಯಡ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಪ್ಲೀಸ್ ವಾಚ್. इसका नीचे देखिए, अदरक जैसा बड़ा बड़ा रूट है, जंगली अदरक, लेकिन सुंडी का फैमिली, लेकिन ये सब्जी बनने के लिए नहीं, दवा के लिए। पेट में कोई भी तकलीफ, गैस, एसिडिटी, इंडाइजेशन, कॉन्स्टिपेशन सब हटाने के लिए ऐसा करना है। पैसा इसके साथ ये मेन इंग्रेडिएंट इधर दिखाते। आयुर्वेदा मेडिसिन मीन्स एक छोटी बोतल का अंदर भी
25-30 जड़ी बूटियों का मिक्स है। ऐसा है। तो हमारा मैन्युफैक्चरिंग मेडिसिन मैन्युफैक्चरिंग इधर नहीं, मैन्युफैक्चरिंग यूनिट कोल्लम अडिमाली 2-3 यूनिट है। उधर अलग अलग कंटेंट करेक्ट रेशियो में साइंटिस्ट रिसर्च करके डॉक्टर्स बना के रखने वाला जीएमपी सर्टिफाइड प्रोडक्ट है। इसका मेन इंग्रेडिएंट ये वाला है, गैस ऐसा नहीं, ज्यादा बार बार ऐसा वाला प्रॉब्लम है तो 1 महीने 1 कोर्स जैसा दवा कंटिन्यूस करो, फिर ज्यादा साल तक प्रॉब्लम वापस नहीं, रोज दवा का जरूरत नहीं, अच्छा डाइजेशन पावर आएगा। डायबिटीज पेशेंट है इधर, डायबिटीज तो खाना वही खाते हैं ना। इंसुलिन प्लांट, नेचुरल इंसुलिन फॉर डायबिटीज। एक्चुअली डायबिटीज क्या है आपको मालूम है करेक्ट? हमारे शरीर में इंसुलिन कम है तो शुगर लेवल बढ़ेगा। तो सबसे पहले ट्रीटमेंट के लिए जाएगा तो डॉक्टर सबसे पहले क्या बोलते हैं, वो लोग जल्दी दवा नहीं, डाइट कंट्रोल, एक्सरसाइज ऐसा बोलते हैं। इसका रिजल्ट नहीं है तो धीरे धीरे इंसुलिन टैबलेट, एट लास्ट हमारा बीटा सेल्स कंप्लीट डैमेज आएगा तो इंसुलिन इंजेक्शन, फिर रोज इंसुलिन इंजेक्शन टैबलेट कंटिन्यूस करना पड़ेगा। उस इंसुलिन से डेली हमारे शरीर पर एक बार मेडिसिन बंद है तो शुगर लेवल बढ़ेगा। उस समय हमारे शरीर को ज्यादा साइड इफेक्ट है, टायर्डनेस सब आएगा। उस समय इंग्लिश मेडिसिन बंद नहीं करना, इंग्लिश मेडिसिन के साथ आयुर्वेदा, इसका नाम फिर इंसुलिन प्लांट है। इसके साथ अलग अलग जड़ी बूटियां मिक्स करके आयुर्वेदा में मेडिसिन मिलेगा। पहले 1 महीना इंग्लिश मेडिसिन के साथ, फिर सेकंड महीना रिजल्ट देखने के बाद इंग्लिश मेडिसिन का डोसेज धीरे धीरे आपको कम कर सकते हैं। ऐसा मैक्सिमम 3 महीने करेगा तो अच्छी तरह रिजल्ट, somebody को बॉर्डर ऐसा आएगा। बेटा पढ़ना पुറകെ എല്ലാരും ഇറങ്ങിയിട്ടുണ്ട്। ഹലോ നീങ്ങിക്ക് तो इसके आगे मैं देखा पीछे ग्रुप आ रहा है, मैं आगे बताएंगे आपको। आप आ जाइए। ഞാൻ ഇതിലെ ഇറങ്ങിയിട്ടുണ്ട്। और देखिए इलायची का एलकी, इलायची का प्लांट है। प्लांट का नीचे एरियल रूट में इलायची आता है। अच्छा अभी 50-60% केरला में प्लकिंग हो गया तो 1000 किलो, एक तोड़ने को 1000 किलो तोड़ने को कितना लेबर चाहिए? मैक्सिमम 200 किलो मिलेगा, इसलिए इलायची महंगा। वो सुखाने के बाद ज्यादा खुशबू, अच्छी तरह कलर सब आएगा। तो केरला इलायची मालूम है दुनिया का सबसे नंबर 1 है। आपको अलग अलग टाइप इलायची, ग्वाटेमाला इलायची, उधर कर्नाटका सब एरिया में आने वाला, पूरा बाहर से आया वाला, वो भी एसेंस निकाल के कलर वॉश करके ऊपर थोड़ा स्प्रे करके आपको मिलेगा। स्मेल करने के लिए अच्छी खुशबू आता है लेकिन बेनिफिट नहीं। ओरिजिनल स्पाइसेस का बेनिफिट क्या है? ओरिजिनल स्पाइसेस हम लोग केरला में मेनली सब पीपल को अलग अलग हमारा फार्म है। सो ओरिजिनल स्पाइसेस से कुकिंग करेगा तो फिर हमको बीमारी नहीं, अच्छा डाइजेशन पावर आएगा, डायबिटीज पेशेंट को अच्छा है, हार्ट पेशेंट को अच्छा है, सबके लिए। सो केरला नेटिव स्पाइस है छोटी इलायची, काली मिरी मालूम है? ये अगस्त्य तुलसी बोलते हैं, अगस्त्य तुलसी। इसका फूल तोड़ो कोई प्रॉब्लम नहीं, पत्ता तोड़ेगा तो खराब हो जाएगा। ये वाला स्मेल करो सर, मैं देगा। नहीं अगस्त्य तुलसी खांसी के लिए, खांसी दमा सबके लिए। सो नॉर्मली घर में बच्चे लोगों को खांसी वगैरह आएगा तो हम लोग कफ सिरप देता है। एक बार सिरप पिएगा तो मेडिसिन बोतल खत्म होने के अंदर थोड़ा रिजल्ट आएगा, लेकिन दूसरे हफ्ता थोड़ा क्लाइमेट चेंज आएगा तो खांसी वापस आएगा, क्योंकि अंदर का कफ ऐसा रहते हैं। इसके साथ अलग अलग 5 तरह तुलसी आता है। और पिपली मालूम है? पिपली अडुलसी अलग अलग मिक्स करके आयुर्वेदा में चूरन सब जैसा प्रोडक्ट मिलेगा। वो ज्यादा बार बार खांसी वगैरह आएगा तो 15 दिन नहीं है तो 1 महीना रोज खाओ, अंदर का कफ पूरा मेल्ट करके मोशन के साथ चला जाता है। सो ऐसा बार बार प्रॉब्लम अब वापस नहीं। और इधर ये वाला देखिए नींबू संजीवनी बूटी से ना, संजीवनी बूटी मृत संजीवनी, हनुमान लेने वाला सेम है। इंग्लिश में अय्यपाना बोलते हैं, अय्यपाना
यूपेटोरियम अय्यप्पा ने इसका बोटानिकल नेम। ये पाइल्स के लिए, पाइल्स मालूम है? हाँ। अभी पाइल्स प्रॉब्लम कुछ नहीं है तो अभी अलग अलग बाहर से अलग अलग होटल फूड अलग अलग खाएगा तो फिर हमको कॉन्स्टिपेशन सारे प्रॉब्लम हटाने के लिए ये वाला बस। और हम लोग पाइल्स प्रॉब्लम आएगा तो ट्रीटमेंट के लिए जाएगा तो पहले मेडिसिन, बाद में सर्जरी एक बार करेगा तो क्योर नहीं, बार बार करना पड़ेगा। लेकिन सर्जरी का पहले आयुर्वेदा मेडिसिन अच्छी से लेकर और मेडिसिन खाने के टाइम नॉन वेज पीपल है तो ब्रॉयलर चिकन अंडा मत खाना, ऐसा हम लोग अवॉइड करके मेडिसिन खाएगा तो सर्जरी का जरूरत नहीं। अर्जुना अर्जुन भी 4-5 वैरायटी आता है अर्जुन का। छोड़ के इसका अंदर का वाटर पीने के बाद छोड़ के फ्लश भी खाते। ಶಾಪ್ ಹೀಗೆ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಸೊ ಹೇಳ್ದಂಗೆ ಓದುತ್ತೆ ಎಲ್ಲ ಮೆಡಿಸಿನ್ಸು ಇದೆ ಎಲ್ಲ ಕಾಯಿಲೆಗೂ. ಬಟ್ ನಾವೇನೂ ತಗೊಳ್ಳಿಲ್ಲ ಆ್ಯಂಡ್ ನಾವೇನು ಟ್ರೈ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಆಫ್ ದ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ಪಿಕ್ಚರ್ಸ್ ಫಾರ್ ಯು ಆಲ್. ಆ್ಯಂಡ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹೋಗಿದ್ದು ನಾವು ಕಥಕ್. ಎಸ್, ಕಥಕ್. ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಕಥಕ್ದೇ ಹಾಕಿರ್ತೀನಿ, ಪ್ಲೀಸ್ ವಾಚ್. ಆ್ಯಂಡ್ ಅದು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬರುತ್ತೆ ಮೈ ಬರ್ಡೇ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್. ಸೊ ನಮಗೆ ಹೋಲ್ ಹಾಫ್ ಡೇ ಟೈಮ್ ಇತ್ತು. ನಾವು ಏನೇನು ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂತ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋಲಿರುತ್ತೆ. ಪ್ಲೀಸ್ ಟು ವಾಚ್, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್.